धमतरी के सिहावा विधानसभा क्षेत्र के गांव-गांव म भाजपा ह जमीनी स्तर म मजबूत बनाए बर लगातार बैठक करत हे। हर शक्ति केंद्र मन म प्रभारी मन द्वारा बैठक लिए जावत हे। अही क्रम म सिहावा स्थित शीतला मंदिर म बैठक संपन्न होइस, जिहां उपस्थित कार्यकर्ता मन ल पूर्व विधायक श्रवण मरकाम अउ भाजपा के वक्ता मन मार्गदर्शन दिहिन। वक्ता मन पार्टी के गतिविधि मन के संग आगामी विधानसभा चुनाव ल लेके उपस्थित कार्यकर्ता मन ले बातचीत करिन। पूरे छत्तीसगढ़ में भारतीय जनता पार्टी के प्रदेश नेतृत्व के आह्वान पर और जिला नेतृत्व के आह्वान पर पूरे विधानसभा क्षेत्र के सभी मंडल और सभी शक्ति केंद्र में हम सब लोग अभी बूथ सशक्तिकरण को लेकर के और साथ ही मोर आवास मोर अधिकार कार्यक्रम लेके हम सब लोग, शक्ति केंद्र में दो तीन बूथ हैं और दो तीन बूथ का एक शक्ति केंद्र पार्टी द्वारा बनाया गया है और वहाँ पर हम जा जा के, अलग-अलग प्रभारी बनाए गए हैं और वहाँ जा कर के हम सब बूथ सशक्तिकरण को लेकर के बैठक कर रहे हैं।